శృతి స్మృతి పురాణ నామాలయం కరుణాలయం నమామి భగవత్పాద భగవత్పాదశంకరం లోకశంకరం ఈరోజు శంకర్ జయంతి సందర్భాన్ని పురస్కరించుకొని స్వామివారి గురించి రెండు మాటలు చెప్పుకొని శంకరాయ అనే పదానికి వర్ణక్రమం చెప్పబోతున్నాను ఈరోజు మన సనాతన ధర్మం ఈ విధంగా అయినా ఉండడానికి వారే జగద్గురువులే కారణం అటువంటి జగద్గురువుల గురించి ఎంత చెప్పినా తక్కువే వారు అద్వైత సిద్ధాంతంతో భారతదేశం మొత్తం మూడుసార్లు పర్యటించి ఆ అద్వైత సిద్ధాంతంతో డెబ్బై రెండు అవైదిక మతాన్ని ఖండించి మన సనాతన ధర్మాన్ని నిలబెట్టారు వారి యొక్క అనుగ్రహం కృపాకటాక్షంతో మన సనాతన ధర్మం ఇంకా వృద్ధి చెందాలని కోరుకుంటూ వర్ణక్రమం మొదలు పెడుతున్నాను नमः नमशङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च शङ्कराय शकार अकार नकार ककार अकार रेफ आकार यकार अकाराः शङ्कराय शकारानुदात्त अकार नकारककारानुदात्त अकार रेफोदात्त अकार यकाराल्पतरप्रयत्नतैरो व्यञ्जनस्वरित अकाराः शङ्कराय अर्धमातृकशकार एकमातृकानुदात्त अकार अर्धमातृकविराम अणुमातृकङकार अर्धमातृकगकार एकमातृकानुदात्त अकार अणुमातृकविराम अर्धमातृकरेफ द्विमातृकोदात्त आकार अणुमातृकविराम अर्धमातृकयकार एकमातृकाल्पदरप्रयत्नतैरो व्यञ्जनस्वरित शङ्कराय पराङ्गभूतार्धमातृकशकार एकमातृकानुदात्त अकार अर्धमातृकविराम पूर्वाङ्गभूताणुमातृकङ्गकार पराङ्गभूतार्धमातृकककार का एकमातृकानुदात्त अकार अणुमातृकविराम परांगभूतार्थमात्रिकरेफ द्विमात्रिकोदात्त आकार अणुमात्रिक विराम परांगभूतार्थमात्रिक यकार एकमात्रिकाल्पदर प्रयत्न तैरो व्यंजन स्वरित अकार द्विमात्रिक पद शंकराय विवृत कंठोत्थित प्रयत्न सहित श्वास तालुस्थानविवृतमध्यजिह्वा मध्यकरणविवृतप्रयत्नार्धमातृकपराङ्गभूता वायुदेवताकशूद्रजात्यूष्मसंज्ञिकशकारा संहृतकण्ठोऽरसंवाराख्यबाह्यप्रयत्नसहितनादध्वनजनिता अत्युपसंहृतकल्पहनोस्थान तथा भूतोष्ठकरणसंहृतप्रयत्नैकमातृका अग्निदेवताकक्षत्रियजातितमोगुणसहितकनिष्ठाङ्गुल्याद्यरेखान्यासयोग्या शरीरख्रासैथितकलविलविनिस्तृत मृदुध्वनिक वृषभरततुल्यऋषभस्वरहेतुभूता कर्णपूहृदयस्थानोत्पन्नानुदात्तस्वरगुणका वायुदेवताकब्राह्मणजातिह्रस्वसञ्ज्ञक अकार अर्थमातृकविरामा संवृतकण्ठोत्थितसंवारघोषाल्पप्राणाख्यबाह्यप्रयत्नसहितनादध्वनिजनिता विवृतनाशिक नु मूलस्थान जिह्वा मूलकरण स्पृष्ट प्रयत्नाणु मात्रिक पूर्वांग भूता सूर्यदेवता का वैश्यजात्युत्तम स्पर्श संज्ञिक नकार विवृतकंठोत्थिर कं... विवार घोषाल्प प्राणाख्य बाह्य प्रयत्न सहित श्वासध्वनि जनिता हनु मूलस्थान जिह्वा मूलकरण स्पृष्ट प्रयत्नार्थ मात्रिक प्रथम स्पर्श ककार ಪ್ರಯತ್ನ ಸಂಹೃತಕಂಠೋತ್ಥಿರ ಸಂವಾರಾಖ್ಯಬಾಹ್ಯ ಪ್ರಯತ್ನಸಹಿತ ನದಧ್ವನಜನಿತ ಅತ್ಯುಪಸಂಹೃತಕಲ್ಪಹನೂಸ್ಥನತಾಭೂತರಣೃತ ಪ್ರಯತ್ನೈಕೃಕಿ ಕಕ್ಷತ್ರ ಗುಣಸಹಿತ ಕನಿಷ್ಠುಲಾಖಾನಸಯೋ ಶರೀರ ಕ್ರಾಶೀದಗಳವಿಲ ವಿೃತ ಮೃದುಧ್ವನವೃಷರ್ತುಲ್ಯವೃಷಸ್ವರಹೇತುತೃದಯಸ್ಥಾನಪದಸ್ವರಗುಣಕ वायुदेवता कब्राह्मणजाति ह्रस्वसञ्ज्ञिक अकार अणुमातृकविरामा संवृतकण्ठोऽर्थिरसंवारघोषाल्पप्राणाख्यबाह्यप्रयत्नसहितनादध्वनिजनिता उत्तरदन्तमूलप्रत्यग्भागस्थानधिक्वाग्रमध्यकरणे शत्स्पृष्टप्रयत्नार्धमातृकपराङ्गभूता अग्निदेवता कैश्यतस्थागरेफावृतकंठोत्थिर संवारख्य बाह्य प्रयत्न सहित नाद्वनजनिता अतिस्तकूस्थन तथाठकरण विवृत प्रयत्निमात्रि भूमिदेवतासत्गुणसहितर्जन्यंगुलुली मध्यरेखान्यास योग्या शरीरायाश्लक्षीतगणबिलुतपुरशध्वनचारृत तोल्यंधारस्वेतुता मूर्धस्थनोत्पन्नोदातस्वरगुण गुणका वायुदेवता का ब्राह्मण जाति दीर्घ संज्ञ का आकार अणुमात्रिक विराम समृद्ध कंठोत्थिर संबार घोषाल्प प्राणाख्य बाह्य प्रयत्न सहित नादध्वन जनिता तालुस्थान जिह्वा मध्य पार्श्व भाग करणेश स्पृष्ट प्रयत्नार्थ मात्रिक परांग भूता वायुदेवता का।, का वैश्य जात्यंतस्था का यकारा ಬಾಹ್ಯ ಪ್ರಯತ್ನ ಸಂಹೃತಕೋರ ಸಂಬಾರಾಖ್ಯಬಾಹ್ಯ ಪ್ರಯತ್ನಸಹಿತನಾದಧ್ವನಜನಿತ ಅತ್ಯುಪಸಂಹೃತಕಲ್ಪಹನೂಸ್ಥಾನೂತರಣೃತ ಪ್ರಯತ್ನೈಕಂದ್ರದೇವತೈಶ್ಯಜಾತಿರಜೋ ಗುಣಸಹಿತುಳ್ಯಂಕಾನಸ ಯೋಗ್ಯಾಚೈಚ್ವಧರ್ಮ್ವಯಸೃತಿ ತಶ್ರಯವಿಜಾತೀಯ ಹಯಹೇಷಾತುಲ್ಯಥೈವತಸ್ವರಹೇತುಭೂತ ಕರ್ಣಮೂಲಸ್ಥನೋತ್ಪನ್ನಲ್ಪತರ ಪ್ರಯತ್ನತೈರ್ಯಂಜನಸ್ವರಿತಸ್ವರಗುಣಕ वाजुदेवता कब्राह्मण जाति क्रस्वस आकारद्विमात पद विरा शंकर हरी ओम